बना दे छे तू जिया जिया रवि भाई भक्त लोग के गणेश जी महाराज गौरी के गणेश रउआ गौरी के गणेश रउआ सुमिरन में आई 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 बाबा दरस दिखाई गौरी के गणेश रउआ सुमिरन में आई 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 बाबा दरस दिखाई भक्त लोग के गणेश जी महाराज रौरो पूजा होला होला राउर बाबूजी हाँ देवों में महादेव बानी हाँ उनको पूजा होला होला राउर माई पार्वती जी बानी हाँ हो उनको पूजा होला होला एक गणेश जी महाराज रउआ तो ऐसा देवता बानी हाँ कि कुल परिवार के पूजा होला भक्त लोग के बाबा रवि भाई कि माता गौरा पार्वती पिता महादेवा हो माता गौरा पार्वती पिता महादेवा हो भक्त बल के बाबा लड्डूअन के भोग लागे संतान कर सेवा हो लड्डूअन के भोग लागे संतान कर सेवा हो भक्त बल के गणेश महाराज गौरी के गणेश रउआ गौरी के गणेश रउआ सुमिरन में आई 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 बाबा दरस दिखाई गौरी के गणेश रउआ सुमिरन में आई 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 बाबा दरस दिखाई भक्त भक्ति बाबा हथिया के सुर पवला मानुष के तन मा हो
तनमा हो भक्त बल किए बाबा सब देवतन में बाबा पहले पूजन मा हो सब देवतन में बाबा पहले पूजन मा हो भक्त बल किए गणेश महाराज गौरी के गणेश रउआ सुमिरन में आई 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 बाबा दरस देखा प्रेम से बोली गणेश भगवान की